आप बाबू आप बूढ़ी के बैठे ना तो हम छिला गोल दे अब भाग टाइल्स बिछा देले बाड़ा सरे स्टूडियो में एमे मैं बैठल करी ते भचर भचर मत बोल भचर भचर बोलबा मुंह फाड़ दे बाबा है ना धीरे से एगो तो कितना मेहनत से एगो लड़का पोठिया के लिए आई बनी गबावे खातिर तू चाहत रहे जे मने भाग जाओ हमरा लोग से ना बोली महाराज अरे ते चुप रह बे चल स्टूडियो में पहले भीतर ही हाला गुली मत कर ठीक ते भी बोलते बड़े रे नहीं तो बोलते बड़ो बहुत नहीं चुप हो जा तो सुनाते नहीं हमार जीव हफा डल को फूप पटकता चल बाबू स्टूडियो में चल देख लो बढ़िया से गई हो इज्जत मत गवई हो आय महाराज ऐसे काहे बोलता रहो बताई तरह के तू तो बुरी कर हमारा हालत खराब कर देते रे काहे होइले है रे ये गवावे के लिए हम तो कहूं मैं छटिया के पोटिया के एगो लइका लिए नहीं 10,000 रुपया हमरा के देले बा ना बोलो अटा बोले हम ठीक जा हमरा त सोच दो आई यह अलबेला रिकॉर्डिंग में हां यही बा एक बेटा आइले बनी हम तो सब है एसी ओसी है बाप रे डाटा रही एसी बाप रे बाप है एसी बहुत मस्त बा बहुत हवा देला होई देखत रहो होई बहुत बढ़िया चीज बा एको लाठी मार दब त ना फूटी मत बताई चली चली गावे के बा अच्छा चलो देखो बेला जी होले बैठल बड़े ठीक बा अरे चल चल बेला जी बैठल रे ए हल्ला भाई ए अलबेला भाई हां का हल्ला भाई है ना सुनो बा ए महाराज रोवा के ओ दिने नु कॉल रहनी हमरे स्टूडियो में मत है मोती हम काहे ना हम काहे जब ना पैसा देते नहीं फोकट के देते नहीं रोवा जब आनी तो चिल्लाही लागे का चिल्लाए लगी ले हो तू तो मैं दवा कर एकदम रुपया कमाई के बाकी ना देखो एगो पोटिया के लिए बनी गाय अच्छा बैठ हां अरे माडे करा जब ते त बुढ़ी करे खाली बोलते रहत रे का रे हमारे जब मर जाबे यही जी बुढ़ी करा ए बेला जी हां ए लड़का के खूब बढ़िया सुंदर गाना गवावे के बा गवा दे आई लड़का कहता कि बबीता सागर के संगे गाए हो जाई अबे तो होत रह गाना है जब बावे अच्छा ते बाबू बा जो है जी बैठ बढ़िया से गाना गाव तो तने गोल लागलो आ हमरा के ना लगब पैसा डाले बारा फोकट के है जी केकरा संग गाना गई बबीता भौजी के संग हाँ ठीक बा तो बबीता भौजी के संगे अपना गाना गइब अच्छा कौन गाना हो रे बाबू तोर माइकवा देखी माइकवा रुको हे में बताओ ठीक बा अच्छा कोनो बात नहीं है गाना गाने हो बढ़िया से गई है हेलो हाँ अब हमें का के दिखाओ तो भौजी हो देव लोग से आ गईली मैया लेके फूल डलिया करे चलो पूजैया भक्ति गाना गावे के बा हमारे छोड़ी लोकगीत कहत रहलो अच्छा कोनो बात रे बाबू बढ़िया से तुम ये गाना के सुनाओ हमरे तो दिल के कोरेला में छेद हो के चलनी हो गई ना बढ़िया गावे देखा महाराज का है ना तो एक तरह हो हाला गुली करी रे महाराज हमें कितना ढीला पड़ी ले तब रवे एकदम हाला पड़ी ले गाना गवावे आई बनी गाना गवावे दी पैसा के काम बाकी ना तो इस चिल्लाए हम चिल्लाते नहीं जो बाब नहीं तो वह काम जब आइले तो यह काम पैसा देते फोकट के बाद हां बाबू रे सुना अब से हाँ अब बोलो भौजी हो देव लोग से आ गईली
डलिया करे चलो पूजैया भौजी हो देव लोग से आ गईली मैया लेके फूल डलिया करे चलो पूजैया। बढ़िया लगाओ तो वाह पैसा देले बा फोकट के बा कितना बढ़िया अच्छा जाए दे डुएट गाना न हो तनी बहुत पोटिया वाला के बारी लेके के बारी वाला के 10,000 रुपया देला ऐसे कौन बात बहुत पोटिया वाला बनी। अच्छा जाए रवे को बात जानम कैसे कहे मोर ठीक हां स्टूडियो के बात स्टूडियो के अंदर वही से तरह को बोला के हम अच्छा ठीक है ठीक ठीक सुना तानी पैसा देले बा तो हम सुना तानी सुनी बता दे हेलो ओकर बाबूजी के ओकर बाबूजी पैसा देला बड़ा ओकर बाबूजी से बता दो हां तेरे को वही से कौन से चुप हो जेबे नहीं है नहीं लाठी से उड़ा पार जाई तेहो का लागला बाकी एकरा ले छोट लइका बा ठीक बा हां रोगे रखे यही गाते अच्छा बाबू बकरिया बेचाई रहे अगली बार बकरिया जन बेचाई रहे आ पैसा देले लो तब में तरह के 8 गो गाना गवले रहनी नु हां गवले रहनी आ गवले नु आ गैया बेचलो ओय में को गो 7 गो गाना मुंह में गवले रहनी आ ये बारी का बेचल लो ये बारी का बेच के आइलो भाई बारे बा ये खेत बाड़ी बेच बेच के आ बबुआ कोनो बात नहीं के हम तोरा के गाना गवावत रहे अपना बाबूजी से खेत बाड़ी सब बेचवा दे और दुआर सब बेचवा दे तोरा के हीरो बना दे हम के एकदम खेसारी भाई के जइसन हां यहाँ के तारा पर दया न कर बहुत दया कर ले सब बेचवा के तार लगवा दे का टेंशन ले बड़ा अच्छा तनी देवी गीत एगो लड़का के गवाई बढ़िया हेलो देवी गीत के याद है अबे हमारी के दल मनी हम लोग चिंता नहीं हमारा झगड़ा नाम गीत का भूल भोजपुरिया है छोटू बाबू रोवो वही ना बने के चाहते हैं भोर भोजपुरी खनी है बात तोरी का दे काहे टेंशन बनी 1 मिनट ना लगी अच्छा 1 मिनट ना चश्मा ठीक कर ले अरे आए ठीक तो बात चश्मा हां गा बाबूगा गाना दिया पहले जेंट्स बा लेडीज बा हां पहले जेंट्स के बा अच्छा अच्छा ओकरा बाद लेडीज के बा भाई हम भौजी आपसे ना रुक जा म्यूजिक बाजी ओकरा संग गावे के बा पूछला पहले लोग गा ले नु हमरा हाई स्कूल से गाले हाय देखो हाय जेठी के लगे कहता हमारा हाई स्कूल में गाले बुनी गाले बुबुआ कितना हाई स्कूल गावे लगे सुनाओ तो आओ म्यूजिक का निर्भय राज जकिया भौजी हो देव लोग से आ गईली मैया लेके फूल डलिया करे चलो पूजैया भौजी हो देव लोग से आ गईली मैया लेके फूल डलिया करे चलो पूजैया। तो हो गई इतना तू देखनी लइकवा के टैलेंट देखली नहीं रहुआ हां वाह दम तगड़ा होता बहुत बढ़िया होता आटने तन बबीटा के यही नीति अच्छा इतना रिकॉर्ड हो गई वहां लागो तो आटन भौजी हो देव लोग से आ गईली मैया लेके फूल डलिया करे चलो पूजैया। भौजी हो देव लोग से आ गईली मैया लेके फूल डलिया करे चलो पूजैया। भौजी हो देव लोग से आ गईली मैया लेके फूल डलिया करे चलो पूजैया। म्यूजिक का निर्भय राज जकिया
फूल डलिया करे चलो पूजैया भौजी हो देव लोग से आ गइली मैया लेके फूल डलिया करे चलो पूजैया वाह जी वाह करेजा हमर गदगद आ गई ये और गाना सुन रही हैं सुनाओ तो कोनो अइलो कोरोना साले मुंह तू दबा के रख देले बाड़ा में हर मौगा बना के अइलो कोरोना साले मुंह तू दबा के रख देले बाड़ा में हर मौगा बना के दादा लॉकडाउन खुली अब कब जी अरे कब जी और कब अरे कबो ना जी हमर मौगी खेला तबिया पबजी हम तो दोनों बेरा काटतानी सब्जी हमर मौगी खेला तबिया पबजी हम तो दोनों बेरा काटतानी सब्जी एक बेटा का बारो आटार मौगी काटती है सब्जी हमारा चला कर बाबूजी तो ये क्या करत रे बाबू दे चल बिना पैसा का गाना हो गया चल जा बाबू मेरे को प्रपोज किया है मैं भी बोल दूँ सच में बोल दूँ आई लव यू टू महाराज देखिए वो बेइज्जती करते नहीं देखिए सुनी गाना हमर है मोबाइल में निकल जल्दी कौन चीज और गाना और मेरा है दिन नहीं मिक्सिंग हो कम लेके जाए अच्छा मिक्सिंग हो जाए तो ठीक बा पैसा मिक्सिंग हो जाए तो दे दे ठीक बा लाला जी नमस्कार प्रणाम टाटा बाय बाय जाए टाटा बाय बाय ए टाटा बाय बाय जाए ना जाए